एला का बोलथो? बांस के हे तेला? वदुड़। वदुड़? हाँ। मराठी में कि गोंडी में? नहीं, गोंडी में वदुड़ बोलथन। अउ टट्टा घलो किथो का? हाँ, टाटी। टाटी? हाँ, टाटी कहिथन। हमर छत्तीसगढ़ वाला मन टट्टा कथे। हाँ, टट्टा कथे हमर छत्तीसगढ़ वाले मन। हम गोंडी बोली में टाटी कहिथन। अउ वदुड़। अच्छा। कटिया। अच्छा। हाँ, लकड़ी ला कटिया। लकड़ी ला कटिया? हाँ, लकड़ी ला कटिया। अच्छा। वैसे। हाँ, मैं तुम्हारे महाराष्ट्र में आया हूँ, छत्तीसगढ़ के हरों। अच्छा। वो मराठी में लिखाए हुए है। ये जो है टंकी है। संगवारी हो, ये देख सकथो महाराष्ट्र के पहला गांव मुल्टोडो। ये गांव के वीडियो आप मन ला मैं दिखात हूँ अपन चैनल के माध्यम से। और मुल्टोडो ये जो है महाराष्ट्र के गोंदिया जिला में पड़थे और ये तरफ के गांव आप मन ला पहली बार मोर मितान चैनल के माध्यम से हम दिखात हन। और मैं पहला गांव एखर सेती बोले हूँ मुल्टोडो, काबर कि जो ये क्षेत्र से मैं आया था, जैसे हम बात करन छत्तीसगढ़ के राजनांदगांव जिला और विकासखंड खैरागढ़ के ये कटेमा गांव के जस्ट बाजू में लगे हुए है मुल्टोडो। नदी पार होके हम ह ए तरफ से आत हन, हालांकि अभी नदी मन में पानी नहीं है। और ये देख सकते हो मुल्टोडो गांव, और ये तरफ के जो है घर के बनावट ला आप मन ला दिखात हन। नदी पार होके पूरा जंगल के रास्ता होकर के हमन ह ये गांव आत हन मुल्टोडो। और ये तरफ जो है पूरा आप मन ह देखो कच्ची घर है, और बांस के ये ला चीर के जो है ये जो है टट्टा दे हे, टट्टा बोलथे ये तरफ। और ये देख सकत हो पूरा जो है घर मन ला, पूरा लकड़ी के, बांस के ही घर आप मन ला देखे बर मिली। ये तो मोर ख्याल से कोठा हरे ऐसे लगथे। हाँ। गाय है, छेरी है, ये मन ला सब रखे हुए है। और ये तरफ भी जैसे घर भी हम जैसे बात करन, ये तरफ गांव है लगथे। और ये तरफ के गांव आप मन ला, गांव के ये तरफ के मतलब घर, जो गांव में हन मुल्टोडो, ओकर घर ला भी हम दिखात हन। महाराष्ट्र में पहुंच चुके हन, मोर मितान चैनल के टीम महाराष्ट्र में एंट्री कर चुके हैं। और देखो घर ला आप मन ह, बढ़िया ये जंगल के बीच बसे ये गांव, प्रकृति के बीच। और ये देख सकते हो महाराष्ट्र में हम जब पहुँचे हन तो मराठी में लिखाए हुए है, ये जो है टंकी है। और ये घर देख सकते हो आप मन ह, कटहल के पेड़ है आगे में, ये आम फले हुए है। और यहाँ लाइन के जो है सुविधा है, ऐसे लगत है मोला। गाय मन बढ़िया है आगू में। और ये घर। तो नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। अब आज ये वीडियो के माध्यम से आप मन ला दिखात हन महाराष्ट्र के मुरकुडोह गांव। साथ में है मोर महेश जंघेल भाई है और हमर संग में जो है भैया है, आज के वीडियो में पूरा सहयोग करत है मानिक यदु भैया जो है गातापार निवासी। और हमारे बीच में और भैया है, वो आप मन ह देख सकत हो, गणेश भैया जो है कटेमा छत्तीसगढ़ के हरे। और ये गांव के वीडियो आप मन ला हम दिखात हन, आगू में जाके देखथन। और ये तरफ पूरा घर जो है लगभग मोला जो है कच्ची ही घर दिखत है। दीदी एक झन है, ओखर से थोड़ा बात करबो। दीदी का नाम है? कविता। महाराष्ट्र के हरो कि छत्तीसगढ़ के? महाराष्ट्र के। महाराष्ट्र के? अच्छा, कौन गांव हरे? मुरकुडो 1 नंबर। मुरकुडो 1 नंबर। हाँ। एक के नंबर तक है यहाँ गांव है, मतलब पारा? पाँच टोला। पांच टोला है ना? हाँ। सबके घर इसने कच्ची है, है नहीं? पक्की घर घलोक बने है का ठन कि नहीं? पक्का वाला घर बने है? नहीं। अच्छा, तो तुमन का का भाषा बोलथो? हिंदी, मराठी। अउ? गोंडी। अउ छत्तीसगढ़ी? नहीं। काबर नहीं बोलव? नहीं आय का? नहीं। आत होही, छत्तीसगढ़ तो लगे है तुम्हर गांव से। अच्छा, ये दीदी मोला ये बताहू, ये तुम्हर जस्ट मुरकुडोह के बाद कटेमा छत्तीसगढ़ पड़ जाथे। हाँ। और एक ठन कट्टीपार मध्य प्रदेश। हाँ। तो तीनों राज्य के मतलब एकदम आसपास में रथो ना, तीन राज्य के मन ह? हाँ। है नहीं? तो तुम्हर गांव कते के घर के बस्ती है? के घर होही टोटल? मालूम नहीं। मालूम नहीं है? चलो ठीक है, कोई बात नहीं दीदी। का करत हस अभी? गाय चरात हस का? नहीं। हाँ? ये गाय ला मारत। गाय ला मारत हस? हाँ। हिंदी बोले जाथे, मराठी बोले जाथे, छत्तीसगढ़ी बोले। छत्तीसगढ़ी बोलत हे। छत्तीसगढ़ी बोला तो नहीं आय कहात हे। बोले छत्तीसगढ़ी बोलते। हाँ, छत्तीसगढ़ी बोलत हे तभो नहीं आय कहात हे। चार भाषा बोलते हो आप? हाँ। हिंदी, मराठी, गोंडी और छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी। चलो ठीक है, दीदी ला ज़्यादा हम नहीं पूछन कुछ। आप मन ला ये अउ दिखाएंगे, ये हरे आंगनबाड़ी, बतात रहिन हे एक झन दीदी ह, ये आंगनबाड़ी हरे ऐसे करके। और जस्ट ये आगे में देखत हो, ये हा स्कूल है। और ये जगह आप मन ह अगर होही तो आप मन पढ़ सकत हो, का लिखा है, जिला परिषद, कुछ और लिखा है। ओकर बाद प्राथमिक पाठशाला मुरकोडोह क्रमांक 1 ऐसे करके लिखाए हुए है। और ये देख सकत हो आप मन ह। और ये जो है केंद्र दरेकसा और सालेकसा करके लिखा है और जिला ये गोंदिया। तो ये जो है ये गांव के स्कूल है। और आज के मैं स्थिति में बात कर रहा हूँ तो ये स्कूल ह पूरा जर्जर नजर आत हे। पता नहीं ये स्कूल अब खुलथे कि नहीं, शायद ही खुलत होही ऐसे मोला लगथे, काबर कि ये जो है पूरा ताला मन ला देख लो, ओखर दरवाजा देख लो, पूरा जाला, खोंधरा और जंग लगे हुए है। शायद ये खुले नहीं अब, ऐसे लगथे मोला। और ये जो है मुरकोडोह गांव में हम हवन, महाराष्ट्र के ये मुरकोडोह गांव ला आप मन ला दिखात हन, जिला गोंदिया, महाराष्ट्र। और ये तरफ के जो है स्कूल ला आप मन देखो कैसे है, प्राथमिक पाठशाला मुरकोडोह। और ये आंगनबाड़ी, ये आंगनबाड़ी है जो है चलथे, इसे कहाथे दीदी है, वो जो है सामने में है, तेला पूछेन, वो बताइन है। और ये स्कूल बंद है कई साल से, ऐसे कहना है। पर यहाँ के जो है शिक्षा व्यवस्था के यदि हम बात करन तो ये यहाँ के लइका मन ह पढ़े बर कहाँ जात होही, ओखर भविष्य के यदि हम बात करन तो कहाँ तैयार होत होही, ओला भी हम ह जाने के प्रयास करबो। ये देख सकत हो यहाँ के जो है घर, और दीदी जो है ये घर वाला, बताही कुछ। त दीदी, तुम्हर गांव में ये जो आगू में हमन देखेन ह, ये स्कूल हरे, है नी? हाँ। स्कूल अउ आंगनबाड़ी। हाँ। तो स्कूल खुलथे कि नहीं खुले? अब मास्टर मन नहीं आते भैया, बहुत दिन हो गए छोड़ दे हे, तो सब लइका मन बाहर चल देथे पढ़े बर। अब मास्टर मन आतिन तो नहीं जातिन, बच्चा मन भी रहतिन इहाँ पढ़तिन। कतना तक स्कूल रहिस पहली? पाँचवीं तक रहिस हे का तो, हाँ। पाँचवीं तक रहिस ना? हाँ। अब मास्टर मन नहीं आइस? नहीं आइन, बहुत दिन हो गए छोड़ दिन तो। के झन रहिस पहली मास्टर? दो झन रहिन हे। हाँ। एदे विचारपुर के रहिस हे अउ एक झन सालेकसा के कहाँ के रहिस हे। अच्छा, तो अब कहाँ जाथे तुम्हर गाँव के मन पढ़े बर, लइका मन? एदे दरेकसा आश्रम में जाथे अउ सालेकसा पिपरिया। अच्छा। जाथे। कतेक दूर हे यहाँ ले? के किलोमीटर होही? 20 एक किलोमीटर होही। त खोलो मास्टर अउ दूसरा आना चाहिए करके गाँव वाला मन अब ह बोले हे, फिर आत नहीं हे ओमन भी तो। नहीं आए डहन? हाँ, हाँ। अच्छा, का सेती नहीं आए धरे? अब पता नहीं भैया आथे के नहीं, तो फिर बोली नहीं। तो ये देख सकत हो, ये गांव के जो है शिक्षा व्यवस्था के बात करन तो ये गांव के लइका मन ह जो आसपास के गांव में जो स्कूल है वहाँ पढ़े बर जाथे, इसे कहना है। और ये तरफ ये जो गांव के स्कूल है बंद हो चुके हैं, यानी कि अगर मास्टर जी मन ह आए नहीं तो बंद हो चुके हैं एक तरह से कह सकथन। तो ऐसे है ये गांव के ये स्कूल। और ये गांव के आप मन ला वीडियो जो है दिखात हन, पूरा लाइन से देखो तो आमा के पेड़ है, आमा फले हुए है, कच्ची घर है, खपरा वाला छानी है, जो बाउंड्री दिखत हे पूरा आप मन ह देखो, बांस ला चीर के जो है मन दे देथे टट्टा कथे ला, और बांस के लकड़ी के एक आध घर जो है होही त होही पक्की घर, बाकी मोला तो नहीं नजर आत हे, बाकी सब जो है कच्ची घर हरे। और पांच टोला है ये टोला, यदि हम बात करें पारा, पांच पारा है गांव में मुरकोडो। तो संगवारी हो, अब ये वीडियो ला आखिरी करथन और संगवारी हो, थोड़ा एक घर के आप मन ला अंदर ला थोड़ा दिखा देथन, ओकर बाद आखिरी करबो। थोड़ा ये अंदर में प्रवेश कर लेथों। महाराष्ट्र में आए हूँ मैं पहली बार, तो महाराष्ट्र के जो घर ला घलोक दिखा देथन आप मन ला। ये देख सकथो, ये यहाँ एला काबर लगा हो दीदी? काला? एला, ये छाए बर? हाँ, ये झिल्ली ला। हाँ, नहीं, ये बांस उसमें ला ऊपर डाले काबर हो? तो कहीं लौकी कहीं लगा था नहीं भाई बारिश में। हाँ। तो ओकर बर सेमी उमी। हाँ। ओकर बर लगा। अच्छा, तुम्हार घर खपरा वाला घर है? हाँ, खपरा वाला है। हाँ, ठीक है। एला का बोलथो? बांस के हे तेला? वदुड़। वदुड़? हाँ। मराठी में कि गोंडी में? नहीं, गोंडी में वदुड़ बोलथन। अउ टट्टा घलो किथो का? हाँ, टाटी। टाटी? हाँ, टाटी कहिथन। हमर छत्तीसगढ़ वाला मन टट्टा कथे। हाँ, टट्टा कथे हमर छत्तीसगढ़ वाले मन। हम गोंडी बोली में टाटी कहिथन। अउ वदुड़। अच्छा। कटिया। अच्छा। हाँ, लकड़ी ला कटिया। लकड़ी ला कटिया? हाँ, लकड़ी ला कटिया। अच्छा। वैसे। हाँ, मैं तुम्हारे महाराष्ट्र में आए हूँ, छत्तीसगढ़ के हरों। अच्छा। हाँ। अउ तोर का नाम है? मोर नाम बिमला है। हाँ, तुम्हारे गांव में पूरा गोंड़ आदिवासी है क्या? हाँ, गोंड़ेच हे पूरा, कोई चीज दूसरा जात कोई चीज नहीं, सब गोंड़ेच हे। पांचों टोला में ना, पूरा गोंड़ेच हे। एदे कटेमा भी गोंड़ेच हे। अच्छा। कटेमा के मोर मइके। अच्छा। हाँ। कटेमा तोर मइके? हाँ। तो छत्तीसगढ़ ले ते महाराष्ट्र, ते छत्तीसगढ़ ले महाराष्ट्र हा ससुराल। हाँ। अच्छा। एके जात के सब। सब एके जात हे। बस एके जात के सब। हाँ, ठीक, ठीक। त तुम्हारे महाराष्ट्र में का जो है खेती किसानी करथव तुमन दीदी? हाँ, खेती किसानी करथन। का का लगाथव? हाँ, कहीं नहीं लगाथन, धान बोथन हो गए हैं। अब पानी के व्यवस्था नहीं है, तो का लगाबो, डबल फसल करतेन। अब अभी गर्मी के दिन में? हाँ, अभी सब जंगल झाड़ी में जाथन, कहीं मोहा बीनथन, कभी बांस कटाई शुरू होथे तो बांस कटाई में जाथन काटे ला। तालाब उलाब खुल जाथे, तालाब में जाथन। अब बंद हो जाथे, घर में रह जाथन। अच्छा, तो तुमन छत्तीसगढ़ी गाना उना सुनथव कि नहीं तुमन? काला? छत्तीसगढ़ी गाना? का में? छत्तीसगढ़ी मोबाइल? हमारे घर में तो मोबाइल नहीं है। नहीं चले का? लाइट वाइट है नहीं तुम्हारे गाँव में? हाँ भाई, लाइट वाइट सब है हमारे गाँव में। हाँ, सब है मतलब ना? हाँ भाई, लाइट हाँ, ठीक, ठीक है, धन्यवाद दीदी। ये देखो संगवारी हो, आप मन ला जो है महाराष्ट्र के जो है गांव के वीडियो दिखाहन, महाराष्ट्र के घर कैसे होथे, गांव कैसे होथे, आप मन ला दिखात हन ये हमर चैनल के माध्यम से। छत्तीसगढ़ से बिल्कुल लगे हुए ये गांव है मुरकोडोह। तो आप मन ला कैसे लगिस हमर ये वीडियो, जरूर कमेंट करके बताओ। और ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहो, अपन मया दुलार देवत रहो। मिलथन संगवारी हो नवा वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय महाराष्ट्र।